हमारे YouTube चैनल देहाती प्रोग्राम को सब्सक्राइब करें एवं वीडियो को लाइक शेयर कमेंट जरूर करें। पति पत्नी के भाव बा आई ठंडी शीतलहरी जितना जोर कैले बा ये का कहे के बा। पति जौन बड़े ड्यूटी में रहलन आ पत्नी घर पर कहतरी कि ये ठंडिया में कुछ दिन छुट्टी मार लेती तो ठीके रही। का भाव बा? अरे बढ़ल सीतम शीतलहरी के साजा मिलल में हर भइल सहरी के नया नहर कनिया ठिठुरे जवानिया नया नौहर कनिया ठिठुरे जवानिया अरे बैठी इंतजार तोहर करे हे सजनवा हो डाड़े अब भतार वाला परे हे बलम बढ़ल सीतम शीतलहरी के साजा मिल में हर भइल सहरी के बोला नया नौहर कनिया ठिठुरे जवानिया नया नौहर कनिया ठिठुरे जवानिया बैठी इंतजार तोहर करे हे सजनवा हो जाड़े अब भतार वाला परे ए करे जाहो जाड़े अब भतार वाला परे और का तू तो जाके ड्यूटी पर डटल बाड़ौहा तू तो जाके ड्यूटी पर डटल बाड़ौहा भर देही देही आप छपले बकुहा भर देही देही आप छपले बकुहा ओढ़ले रजाई जाड़ नहीं जाई ओढ़ले रजाई जल नहीं जाई कबहू गरम नहीं करे ए सजनवा हो जल अब भतार वाला करे ए करे जाओ बढ़ल सीतम शीतलहरी के साजा मिल में हर भइल सहरी के नया नौहर कनिया ठिठुरे जवानिया नया नौहर कनिया ठिठुरे जवानिया बैठी इंतजार तोहर करे ए सजनवा हो जाड़े भतार वाला परे ए करे जाहो जाड़े अब भतार
भतार वाला करे ए बलमुआ हो जाड़े यो भतार वाला करे ए सजनवा हो जाड़े यो भतार वाला